सिंध में बरसाति जेका तबाही मचाई जेके क़यामत जूं घड़ियूं आयूं जेको तव्हां त लखे माण्हू जेके दरबदर थी लखे माण्हू पंहिंजा आशियाना विञाए वेठा लखे माण्हू जेके आहिनि उहे अची

असांजे इलाइक़ो सॼो ॿुॾी चुको आहे असांजे चौधारी जेके यूसियूं आहिनि उहे ॿुॾी चुकियूं आहिनि कचे वारी एरिया सां सफ़ा बचाव बंद ते चको आबादु आहे त असांजे सफ़ा गॾु साम्हूं तक़रीबनि ॿ टे सौ फुटनि ते असां जिते वेठा आहियूं हिते अची करे पाणी लॻो बचाव बंदि सां गॾु ऐं ॿेड़ियूं अची बीहंदियूं उहे सॼो कचे वारो इलाइक़ो त हिकु तरफ़ ॿुॾल हुयो पर पके वारा सभु यूसियूं बि जीअं यूसी फतेहांडो आहे यूसी अज़ीमाबाद आहे भिरकण आहे अब्दु आहे निमोरो आहे इहे सॼा इलाइका पाणीअ जे हेठां हिन वक़्तु बि अलाही केतिरा ॻोठनि जा ॻोठ पाणीअ जे हेठां ॿुॾियलु आहिनि पर अलाह जो शुक्र आहे आहिस्ते आहिस्ते ज़िंदगी रवां दवा थींदी थी वञे पई वतु इज़ मंतशा वतु ज़ुल मंतशा ऐं ॿिन इन महिल अमाल बिल्नियात हदीसा माना इज़त ज़िलत जो हिकु अलाह मालिक आहे ॿियो अमल जेके आहिनि उहे नियतनि ते दारो मारदार कंदा आहिनि मां जंहिं महिल बरसातियूं शुरू थियूं त तक़रीबनि महीनो ॿ महीना अॻु में अॻकथियूं अची चुकियूं हुयूं त शदीद बरसातियूं थियण वारियूं आहिनि अलाह साईंअ खे असांजी इज़त रखणी हुई मां जेको आहे पंहिंजे कारनामे खां वधीक हिकु ॿ अलाह साईं महिरबानी कयूं उन्हनि खे इन शइ में सम्झा थो ज़मीदारु त अलाह इज़त ॾिनी उन्हनि हिकु ॿिनि शयुनि मां कहिड़ियूं जीअं पुराणे दौर में असां ॾे मशहूरु थी वियो आहे त पाणीअ जा पुराणा घटि घेर बंदि कया विया आहिनि असांजे शहर में बि पीर फाज़ुल शाह वारे पासे ॾियूं पुराणियूं वाइयूं हिकु ॿ जंहिंखे पो इंतिज़ामिया मथे करे खायूं खाय। बंदि कराए छॾियूं उन्हनि जी लेवल मथे ठाराए करे मूंखे क़ुदिरती जीअं मां ॿुधुमि त बरसातियूं थी थियनि वॾियूं मां चयो महिल केतिरियूं बरसातियूं थींदियूं अलाए सिस्टम हितां जो निज़ाम असांजो मफ़लूज थियल आहे मां कुदिरती पंहिंजे लेखे ॿ मज़ूरनि खे घुराए करे उन्हनि खां उहा सॼी वाही मां पटराए उहा खोलाई मां एतिरो सिर्फ़ु कयो उनखां पोइ ॿियो कमु इहो कयो जेको इहो अलाह करायो ॿियो कमु इहो कयो त जंहिं महिल बरसातियूं पवण हफ़्ते खां पोइ शुरू थियूं त मां रोज़ानो जी बुनियाद ते पंपिंग स्टेशन्स ते चकर हणणु शुरू कयो त जीअं उहो पंप बंदि न थियनि डीज़ल ख़तमु थियण जी बुनियाद जे करे या जीअं असां वटि तव्हांखे ख़बर आहे इनकॉम्पिटेंसी नालाइकीअ जी बुनियाद ते जीअं कमचोरीअ जी बुनियाद ते थींदियूं आहिनि शयूं उहे शयुनि ते मां नज़र रखी त उहे न शयूं न थियनि त हिते जेको घर किरिया कंहिंजा कंहिंजा किरिया उनमें केरु माना फौत थी विया छा थियो साईं घर असां वटि निज़ाकत सेठायो किरियो जंहिंमें हुनजा पंज छह ॿार जेको आहे सो ॻोरा ॻोरहारी पेट सां प्रेगनेंट घरवारीअ समेत गुज़ारे आहे निज़ाकत पाण बि घणा ॿार तक़रीबनि पंज ॿार हुआ छह हू हुनजे पेट में हुयो ऐं सतीं माई ईअं सम्झो सत जेको आहे सो माण्हू उन में हलिया विया उहो पाण बि दॿिजी वियो पर हुनखे अलाह साईं ज़िंदगी ॾिनी कंहिं तरीक़े सां बची वियो ज़ख़्मी थी पियो पर हुनखे जो बचाव थी वियो ऐं हुनजो घणा हिकिड़ो पुटु बचियुसि उहो इनजे करे बचो त उहो मासीअ जे घर वञी सुम्हियो हुओ बाक़ी न त सॼो ख़ानदान हलियो वियो तक़रीबनि हिकिड़ो ॿारहनि सालनि जो पुटु बचियुसि उन राति शदीद बारिश पई तमामु शदीद बारिश पई सॼी राति माण्हुनि जागी गुज़ारी अलाह खां दुआ घुरियूं त अलाह सां एॾा वॾा धमाका पिया थियनि वॾो अजीबो ग़रीब कैफ़ियत हुई आसमान जी पोइ रातिनि जो माण्हुनि फेसबुकनि ते स्टेटस आयां आज़ानियूं ॾिनऊं क़ुर पढ़ियूं अलाह खे ॿारायूं इन दौरान बारिशूं तेज़ थी वियूं तमामु घणियूं ऐं उन बीह करे सरज़मीन ते उन्हनि जे लाइ उपाउ वरितासीं कंहिं महिल कचे ते पके थिए कंहिं महिल शहर जी कहिड़ी घिटीअ में कंहिं महिल शहर जी कहिड़े रोड ते रोज़ाने बुनियाद ते कार्यवायूं कयूंसीं अचानक हिते वरी होटल जी भित उन होटल जे चौधारी बि तक़रीबनि टे चारि जायूं जेके उहे सफ़ा काचूं जंहिंजूं भितियूं जेके आहे से ईअं पियो लॻे महिसूसु थी रहियो जंहिं महिल उहे असां दॿियल छत खे पटियूं पिया खोलियूं पिया ऐं दॿियल माण्हू कढण लाइ कोशिशूं हलनि पियूं त उन टाइम ते ईअं पियो लॻे त इहे किरदियूं उते मां जीअं पहुचंदो वयुमि त उते क्या मथे सुघरा हुई माण्हू वेठो दॿियल हुया बे अख़्तियार हुते अंदरि होटल में टपी वियुमि उनजे चौधारी बि चारई जेके शत भितियूं हुयूं उहे बि किरण वारियूं घटि घेर खोलाइजनि इंटीरियर सिंध में असांजे हिते इलाइक़नि में इहो आहे त असांजे वॾनि ज़मीनदारनि वॾेनि जागीरदारनि ज़मीननि ते कब्ज़ा करे छॾिया आहिनि खाता बदिलाए उन्हनि मां पाणीअ जा लंघनि जा रस्ता बंदि करे छॾिया अथऊं साॻी रीति वरी कराचीअ में ऐं वॾनि शहरनि में ईअं थियलु आहे त वॾनि नालनि जे मथां बिल्डिंगियूं ठाहे छॾियूं अथऊं सो इन्हनि शयुनि जी खे असांखे मुआशरे खे गॾिजी करे मज़मत करे असांजी गवर्नमेंट खे बि एफट वठिणो पवंदो पाणीअ जा क़ुदिरती घटक घेरा खुराइणा पवंदा सिर्फ़ु हिकिड़ी वाई खुलाइण सां असां पंहिंजो शहर बचाए वियासीं त पोइ जेकॾहिं जिते किथे अहिड़े क़िस्म जो पाणीअ खे लंघ ॾिजे जीअं जी मिसाल तौरु हाणे इंडस हाइवे अथऊं जेको दादू वारे पासे ॾाऊं रोड जंहिंजो कट ॾिना अथऊं हाणे इहो रोड ॿीहर बि ठाहिण जे बदिरां बहितरु आहे त उन्हनि जा त ख़बर पइजी वई आहे उते पुलियूं हणी छॾनि अहिड़े उते पाइप हणी छॾनि वॾा वॾा त जीअं जी जेकॾहिं अहिड़े क़िस्म जूं शयूं हाणे बलोचिस्तान खां हेॾो पाणी गॾिजी जे अचे थो त पोइ उनजो अल्टरनेट कहिड़ो आहे अल्टरनेट इहो आहे त हुनखे रस्तो ॾिजे त बाबा दरिया जो रस्तो हे थी तूं ॾे गुज़री वञु अला असां सिंधू नदीअ खे अहिड़ो सिंध जो विच में हीअं गुज़ारियो आहे हेॾो वारो पाणी बि में किरी सघे थो वारो बि करे सघे थो अगरि उनखे जेको आहे सही नमूने सां रस्तो ॾिजे पहिरीं पहिरीं ॻाल्हि त रस्तो ॾिजे ॿियो इंफ्रास्ट्रक्चर अहिड़े नमूने जो प्लानिंग सां जोड़िजे हिकिड़ो क़ाबिल इंजीनियरनि जी त उन्हनि खां पीसियूं ठाराए करे नक्शा ठाराए करे फुली डिज़ाइन कराए सर्वे कराए अहिड़े नमूने सां जोड़िजे त जीअं जेको आहे सो उहो पाणीअ जी नेचर मुताबिक़ हुजे पाणीअ जे ख़िलाफ़ु न हुजे पाणीअ खे तमामु वॾी ताक़त आहे पाणी बादशाह आहे जेकॾहिं उहो पंहिंजी उन में जो भन में ईंदो त असां हुनखे नथा करे सघूं कुझु बि उहो अल्टीमेटली असांजो नुक़सान ई कंदो कुदरत जे ख़िलाफ़ु न वञिणो पवंदो हिकिड़ा माण्हू वरी अहिड़ा हुआ जेके ॿुॾनि पिया पाण त हुननि छा कयो त उतां कट हणी करे पाणी अॻिते माना जिते हज़ार रुपियो ॿुॾियो उते लखे माण्हुनि खे माना ॿुड़े छॾियऊं इन अमल खे तव्हां इहो असांजे इलाइक़े में बि अहिड़ियूं शयूं शयूं असां वटि हिते आहिनि वॾा ज़मीदार आहिनि काफ़ी अहिड़े क़िस्म जो माहौल पियो थी वञे जंहिं महिल पाणी बरसातियुनि खां अॻु में घटि हुयो त उहे छा पिया करनि दरवाज़ा बंदि न पिया थियनि जल थियणु ॾियनि रेगुलेटर्स या ऐं जल्दी में पाणी जीअं उन्हनि जी ज़मीननि ताईं पहुचे जंहिं महिल बरसातियूं पयूं पाणी घणो वधी वियो त उन्हनि छा कयो उहे दरवाज़ा बंदि करे छॾियूं सफ़ा त जीअं असांजी ज़मीनूं ॿुॾी वञनि राति जो टी टी चई चई बजे असांखे फ़ोनियूं अचनि त साईं मीरवा ओवरटॉप थो थिए बी एस फीडर ओवरटॉप थो थिए थी वञे असां असांजा घर था ॿुॾनि खाई ॿुॾी वेंदी खाई ॿुधो त चक ॿुधो हे खामे में ठहियलु आहे असांजो टाउन कमेटी कहिड़े गोदे में ठहियलु आहे राति जो टे टीं बजे असां हुते वञी पहुतऊं ॾिसूं त वाक़ई दरवाज़नि खे ज़ंजीर हणी करे ताला हया अथऊं असांखे ॾिसी करे भॼी वञनि छो त असां सां गॾु अलाए अवामी ताक़त गॾु हूंदी हुई पोइ उन्हनि वॾेरनि जा कारिंदा उहे हुतां निकिरी वञनि असां हुतां वञी रेग्युलेटर जा दरवाज़ा खोलायूं त बाबा ज़मीन थोरी भले ॿुॾे माण्हू त न ॿुॾनि शहर त न ॿुॾनि ॻोठ त न ॿुॾनि

तव्हां हमेशह बेखौफ़ थी करे तर्जु आवाम जी दिलनि जी तर्जु मां उहा ॻाल्हि थोरी ढक में कयां पियो हक़ीक़त में उहे असांजे इलाइक़े जा एम एन एम पी ए ई हुआ जन इहो कमु कयो त पंहिंजो ज़मीनूं बचाइण लाइ चक खे बि ॿोड़ाइनि पिया हितां ॿियनि ॻोठनि खे बि ॿोड़ाइनि पिया पर कुदरत जी ज़ाति जेका आहे सा उनजो निज़ाम वॾो ज़बरदस्तु आहे उनखे हिकु उहो हुयो त हिननि माण्हुनि जो अॻु में ई घणो नुक़सानु थी वियो आहे माण्हू एतिरा जाइनि जे हेठां दॿिजी मरी विया अने ॿिया दरबदर थिया आहिनि सभिनी जूं जायूं ज़रे घटि किरियूं आहिनि कंहिंजो पलवड़ो कंहिंजी भिते कंहिंजो बाथरूम कंहिंजी छत कंहिं न कंहिं तरीक़े सां सभु माण्हू मुतासिर आहिनि त उनजे करे उन्हनि वरी तबाहीअ खां बचाए वरितो इन विच में ख़ुदा न ख़ासि त जेकॾहिं का बि शइ थिए त हीउ त सॼो इलाइक़ो छो त खॾे में ठहियलु आहे हे त प्याले वांगुरु भरिजी वञे हा असांजो इलाइक़ो अठ ॾह फुट पाणी थी वञे हा जेकॾहिं असां वक़्त ई इहो उपाउ न वठूं हा बहरहाल ॻाल्हि इहा आहे त चक सां गॾु बचाव बंदि बि गॾु आहे एरिगेशन असां उन बचाव बंद जो तमामु घणो हिकिड़े ॾींहुं अहिड़ी कैफ़ियत थी वई जो बचाव जूं छिपूं किरणु लॻियूं

पाणीअ हुननि खे भाड़ी करे विधो सुस्तु करे विधो हुननि जा अजा हुननि जा किरी पिया हुननि जूं झूपड़ियूं किरी पयूं हुननि जा छतियूं किरी पयूं जंहिंजे करे हुननि खे ॿारनि खे माल खे लिकाइण जे लाइ जाइ न पई मिले जंहिंजे करे कचे वारा माण्हू ॾाढो परेशान थिया निकिरी अची बंदनि ते वेठा शहरनि जे रोडनि ते वेठा हिन वक़्त ताईं उहे बेसरो सामानी जी हालति में आहिनि असां उन्हनि खे बि रेस्क्यू करण जी पूरी कोशिशि कई आहे इहो घरु सेठारनि जो हुयो उनजो नालो निज़ाकत अली सेठार हुयो उहो घरु इन करे किरी पियो त उहो घर जे मथां ॿिए घर जो पल जेके पलवड़ा थींदा आहिनि उहो उनजे मथां किरियो ऐं उन में उनजा आ भ हित किरी उनजे करे उनजा ॿचिड़ा पंज छह ॿार हिकु घर वारी पे पेट सां हुई उहे पाण बची वियो उहो बि उनजे मथां बि मलबो किरियो पर उहो माना पंहिंजी उनजी जान होटल कीअं किरियो होटल होटल बि होटल जो बि सबबु इहो ई हुयो त उहा कची बि उहा वई जॻह हुई ऐं हुन बरसाति जे करे हुन जो जेको मलबो हुयो उहो सफ़ा गरी वियो जंहिंजे करे पोइ जीअं उस लॻी बरसातियूं ख़तमु थियूं त हुन जे उस जे करे हुन में सप न रही आहे उहो किरी पियो तमामु घणी बारिश हुई कोई माण्हू सुम्ही न सघियो हर कंहिं जागी गुज़ारी असांखे जीअं ई ख़बर पई त हीअ मसालो थियो आहे पाड़े में असांजे पाड़े जो बिल्कुलु हिक घिटीअ में रहंदा आहियूं असां इमीजेटली उते पहुतासीं अची करे <क्षियों> जेके ज़ख़्मी हुआ, हुआ। पहिरियों त निज़ाकत मिस्त्री जेको हुयो उन घर जो मालिक हुओ उन खे वरितोसीं बाक़ाइ एतिरो माना उन्हनि में डैमेज थियल हुया त कॾहिं त वरितोसीं उन्हनि खे असांजी खोटराई में तकरीबन ॿ कलाक लॻी विया सर इहो होटल इतफ़ाक़ी किरी पियो होटल हुन में माण्हू जेके मौजूदु हुया त असांखे जीअं ख़बर पई असां पंहिंजी हिमत कईसीं जंहिंमें ॿ टे माण्हू अंदरि हुया उन्हनि खे असां बचाए वरितोसीं ज़ख़्मीनि खे माशाला उहे बहितर थी विया बाक़ी हिकिड़ो नंढिड़ो जेको आहे हुन में फोत

असाने गोठ में भरसा के बुढ़ी आ वो नंदा गो अजे हम बावा फटा डंडवा हां माशन गोठा इन पानी काफी बिठो पर असां सां मौजूदु चक शहर जो टी एम ओ अलीगुहर फलोपुट जेका बरसाति जी तबाही आई पूरी सिंध में लखे माण्हू बेघर थी विया केतिरा घर किरी के पिया माण्हू रोडनि अची विया पंहिंजे समेत इन जे बारे में तव्हां जुलाई जे महीने खां ही हैवी रेन जेको सौ साल जो रिकॉर्ड टोड़े सिंध में बरसातूं पियूं ॿोडि आई उन में जेको अलहम डी वॉटरिंग जे हवाले सां म्युनिसिपल सर्विसिस जे हवाले सां टाउन सर्विसिस जे हवाले कलाक टाउन जो ऐं अलमदुला उन में उन्हनि जूं पंहिंजूं सर्विसिस पर्सनल उन्हनि जो शेयर ऐं टाउन बि पंहिंजे सर्विसिस ऐं वस खां न घटायो असां डीवाटरिंग कंदा रहियासीं पाणीअ जे लंघ खे रस्तो ॾिनोसीं ऐं अलहम ला उन मक़सदु में उन ॻाल्हि में टाउन कमेटी चकु कामियाबु वई जेके ॿ टे जायूं किरियूं जंहिंमें हिकिड़े में पंज छह ॿार मालिक होटल किरी पियो त बारे में उहो बिल्कुलु थियो इहा कुदरती आफ़त ई हेवी रेन हो उन में राति जो ई डॉक्टर चेयरमैन साहिब वारनि पुॻा ऐं असांखे बि अलहमिला हुकुमु कयूं ऐं शहरनि में बि उन में मदद कई उहो एमरजेंसी बुनियाद ते उहे डेड बॉडीसियूं कढियूं उन्हनि ॾे उन्हनि सर्विस कई उन्हनि हेल्प कई उन्हनि मदद कई ऐं अलहमुला हुननि जे पोयरनि खे मुतमैन डॉक्टर साहिबु मथे डी सी सां ॻाल्हायो डिज़ास्टर मैनेजमेंट ऐं सी एम जे तरफ़ां फ़ंड्स आहिनि अलहमुला उहे प्रोसेस में आहिनि अनक़रीब उन्हनि चेक बि मिली वेंदा उन में में कोन थियो पर डॉक्टर साहिबु ऐं काउंसिल जे पूरे काउंसलर्स जे सलाहु मशवरे सां जेको नालो हिते पुराणो ठहियलु हुयो उनजी असां ॿीहर बेड वग़ैरह जी, जी खोटाई करे उनजो तरो हेठि करे उन पाणीअ खे असां अॻिते प्रोसेस कयोसीं जंहिंमें प्राइवेट टेक्टर बि आया प्राइवेट झटा बि आया ऐं असांजूं हिकिड़ी पंहिंजी मशीनियूं आहिनि उहे बि आहियूं पूरी सिंध में टाउन कमिटीज़ में ॿ चारि हार्डली हार्डली हूंदियूं असां हिते ॾह डीवाटरिंग मशीनूं वरितियूं जेको असांजो स्टाफ प्राइवेट माण्हू बि हायर करणा पिया ट्वैंटी फोर आवर्स कमु करणो पियो ऐं अलहम उहो पाणी असां कढंदा रहियासीं पूरी सिंध पाणीअ में आहे अॼु ताईं बि अलाह करनशाह ताला उन्हनि जा बि मसइला हाल थियनि पर हिते जेको कमु थिए पियो चोवीह कलाक हाडी हारडी ॿाहतरि कलाकनि जे अंदरि अंदरि अंदर, पाणी कढी पिया वञूं पूरी सिंध बरसाति में मुतासिर थी आहे मां छा सबक़ु असांखे हासिलु करणु खपे में हिकिड़ी चवणी आहे त खोटी पोइ उज़र घणा न की नव कोट हिते ईअं कोन हुयो क़ानून रूल्स असूलनि खे असां फॉलो कंदे गवर्नमेंट जे सिस्टम में रही पाणीअ खे रस्तो ॾिनो पाणीअ खे कढण जी पूरी कोशिशि कई भरिसां जेके हुन जा वाह वग़ैरह वहनि था जेके नालियूं वधनि थियूं त हिते जेको पुराणो खॾ खोटियल हुई पुराणा जेके ड्रेनेज हुई जेका नालियूं हुयूं उनजो तरो पटणो पियो असांखे पाणीअ खे रस्तो ॾियणो पियो जितां न पियो वञे उते टेक्टर ऐं बीको मशीननि सां आवामी सहकार सां बहितर नमूने सां पाणी निकिरी वियो महरसां मौजूदु आहे बरसाति सां कहिड़ो नुक़सानु थियो शुरू में ई जीअं ई बरसातूं शुरू थियूं अॻु में ई फोरकास्ट थियलु हुयूं इहे बारिशूं असांजी हुकूमतनि बिल्कुलु उनखे विसारे करे इग्नोर करे पंहिंजे रोज़मरह लाइ जीअं हर दफ़े खां वठी थींदो ईंदो आहे त इहे ॿुॾनि हे आज़ाब में अचनि त असां इन मां कमायूं जीअं ई हाली शुरू थियूं त बारिशुनि जे दौरान माण्हुनि जा घर किरणु शुरू थी विया छाजे अगरि तव्हां केपी के, के में ॾिसिजो त हिकिड़ी डी सी साहिबा हुई जिन घर घर वञी करे उन्हनि खे आगाही ॾिनी त बाबा तव्हां घरनि मां निकिरो ॿाहिरि हाणे घरनि में वेहण जो टेंट सिटियूं उन्हनि पहिरियां ई तयारु कया उन्हनि जो राशन जो सॼो बंदोबस्तु कयो हिते बारिशूं थियूं माण्हू तबाह थी विया असांजे ॻोठ में चक में हिकिड़ो घरु किरी पियो अनफॉर्चुनेटली उते पंज अमवाद थियूं तव्हांखे हिन शइ जी नॉलेज बि हूंदी हुन खां बाद में हिकिड़े होटल जी छतकिरी पई उते बि हिकिड़ी अमवात थी ऐं ॿ माण्हू ज़ख़्मी थी पिया हाणे इन सूरताल में गवरमेंट जो को बि को प्लैन न हुयो बारिशूं अचण खां पोइ हिन महिल ताईं हुननि जो राशन ठहे थो ॾिनो बि अथऊं त मनपसंदि माण्हुनि खे ॾिनो अथऊं बेसिकली असां वटि इहो आहे त शिकारपुर डिस्ट्रिक्ट में जेको लखी गुलाम शाह आहे ठीकु आहे तालको उहो ॼण हिननि जे सिंध जे नक्शे खां ई ॿाहिरि आहे त उते कुझु ॾियणो ई न आहे उते जेके ख़ासि हुननि जा चमिचा आहिनि ॿ टे ठीकु आहे उन्हनि खे उन्हनि टेंट बि ॾिना कुझु राशन जा बैग्स बि ॾिनऊं जेके इलेक्ट्रिबल आहिनि कुझु न आहिनि बि उन्हनि खे बि ॾिना विया त बाबा हाणे तव्हां चमचा उतां पिया वञी करे इहो मामिलो हलायो पर उन खां बावजूदु तव्हां पसगेर ताईं तव्हां ॾिसंदव ॿ लख आबादी आहे ठीकु आहे लखी तालके जी पर उते ॿियनि ॻोठनि में इंटरनली एतिरा हालात ख़राबु हुया रस्ता न हुया पोइ असां पंहिंजी जेका कोशिशि करे सघियासीं दोस्तनि खे चयोसीं कुझु कश्मीर खां दोस्त आया कुझु इस्लामाबाद खां कराची खां उन्हनि खे ॾेखारियासीं एरियास वञी करे असां हुते राशन पहुचायोसीं कपिड़ा पहुचायासीं टैंट पहुचायासीं मेडिकल फैसिलिटीस ॾिनियूंसीं उन्हनि खे मां चकशहर में ॿारहनि डॉक्टर्स जी हिकिड़ी पर्सनल पंहिंजी कैपेसिटी में उहा <coughs> कैम्प रखाई जंहिंमें सखर जा मुख़्तलिफ़ मुख़्तलिफ़ डॉक्टर्स हुआ जिन में वल्ड केयर ऑर्गनाइज़ेशन वारा बि दौक्तलि� आया हुकुमरान हुते असांजा जेके आहिनि उहेपोज़िशन में आहिनि इहो इहो ॿुधाइजो त इहे अरबे रुपिया फंड आयो आहे पूरी दुनिया खां हिननि मुतासिरनि जे लाइ बरसाति वारनि जे लाइ ॿोॾ वारनि जे लाइ पर हे त उहेई दरबदर लॻा पिया आहिनि जेके ख़ुदिदार इंसान आहिनि उहे कंहिंखां घुरनि कोन था उन्हनि खे कोई ॾिए बि नथो ऐं जेके अहिड़ा आहिनि प्रोफेशनल हिकिड़ा पेनू ऐं भिखारी जेके जिते बि अचे थो माल विरिहाए थो उन ते हमला कनि था ट्रकुनि जूं ट्रकूं फुरे था वञनि ऐं उन सां जेके असुल मुस्तहक़ आहिनि जिनि जो वाक़ई हक़ आहे उन्हनि खे कुझु मिले ई नथो उहे वीचारा ईअं बुखुनि में पिया इहो ई त असुल रोइणो आहे त असुल हक़दार खे हक़ु नथो मिले गवर्मेंट छा थी करे टेंट सिटी लॻाए छॾियऊं उनमें प्रोफेशनल बैगर्स विहारे छॾियऊं कुझु बि मु बरसाति मुतासिरीन बि हूंदा मां सभिनीनि लाइ नथो चवां पर उन्हनि में हिननि इहो तरीक़ोकार रखियो त बाबा उन्हनि खे फीडअप कंदा रहिया सिर्फ़ु फ़ोटोग्राफ़ी लाइ इंटरनल ॻोठनि में न विया उतां पाणी न कढायूं माण्हुनि पंहिंजी त पाण पाणी कढायो माण्हुनि जूं फ़सलूं तबाहु थी वियूं असां इहा ई कोशिशि कईसीं त माण्हुनि खे केरु कहिड़े के, के न कहिड़े तरीक़े सां रिलीफ ॾियूं असां ज़ाहिरी ॻाल्हि आहे गवर्मेंट न आहियूं बेसिकली छाहे त गवरमेंट जो फेल्यूअर ई इन शइ में ज़ाहिर थो थिए जो इंडिविजुअल माण्हू निकिरी करे एन जी ओस निकिरी करे वर्क थियूं करनि ठीकु आहे जिते गवर्मेंट फेल थी वेंदी आहे उत उन्हनि मुल्कनि में तव्हां ॾिसंदव त एन जी ओस कमु कंदियूं आहिनि जॾहिं मां गवर्नमेंट तां ठीकु आहे माण्हुनि जो ट्रस्ट हलियो वेंदो आहे ॿाहिरनि जंहिं महिल जंहिं तव्हांजो फ़ंड थो अचे हाणे पाकिस्तान में गवर्नमेंट खे फ़ंड ॾियण लाइ जो बि ट्रस्ट न आहे त इहो हाणे बदकिस्मती चऊं जो असांजा अहिड़ा हुकुमरान ठीकु आहे पूरे सिंध में तबाही मचाए छॾी अथऊं ज़मीनूं ज़मीदारनि जूं ॿुॾनि पियूं हुननि वरी छा कयो कट हणी करे जाॾे इंसानी आबादी होॾे पाणी ॾाढे छॾियो ऐं माण्हुनि माना हायर बि तव्हां ठरी मीरवा बोज़ार वॾा सुईगेस माना जेको सॼो इलाइक़ो पाणीअ हेठां होॾो ख़ैरपुरनाथन शाह वग़ैरह उहे सॼा पाणीअ जे हेठनि खोड़ा गंबट माना उहे इन्हनि इन शयुनि खे माण्हुनि जे रवै खे कीअं था ॾिसो त पंहिंजो क़ुर्बानी साईं बेसिकली कट केरु थो ॾेई सघे जेके हुकुम हुकूमत में आहिनि जंहिंजो एरीगेशन डिपार्टमेंट सां वाबस्तगी रहे थी जंहिंजे एरीगेशन डिपार्टमेंट में असर वसूक हले थो उहे ई कट ॾियाराए सघनि था नॉर्मल माण्हू जा ऑपोज़िशन वारो माण्हू कट नथो ॾियाराए माना हिन वक़्तु जेके पीपुल्स पार्टी में वॾेरा वेठा आहिनि उन्हनि खे हर शइ खां वधीक पंहिंजो पेटु अज़ीज़ आहे पंहिंजो खीसो अज़ीज़ आहे त उन लाइ त हुननि खे माण्हू मरनि जीअनि ठीकु आहे हुननि जी भला असां जनमु में वञनि बि हुननि खे परवाह न आई कमाईअ जी सीज़न अलॻि आई अथनि वाह वाह जी सीज़न अलॻि आई अथनि उनखां अलावा हाणे हे राशन जे कटे ते वोट वारो सिलसिलो था हलाइनि हाणे जेके मां शिकारपुर ज़िले जो तव्हांखे मिसाल ॾींदुसि त डी सी ए पंटीह हज़ार कटा ठाराहिया आहिनि राशन जा ठीकु आहे हाणे तव्हां पुछा कयो त उहे पंटीह हज़ार किथे डिस्ट्रीब्यूट कया अथई को ई कोन्हे को बाबा ॿ सौ हुते यूसीअ में ॾिना ॾेढ सौ हुते ॾिना जिते वीह हज़ार जी आबादी आहे हुते ॿ सौ इहे राशन बैग तव्हांजा जंहिं महिल बारिश जो इहो दौरानो पियो हले असां वियासीं यूसी अज़ीमाबाद में उते हिकिड़े मौलवी साहिब जे मदरसे ते मानी पई हले डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट जी हुन पंहिंजा मदरसा बंदि करे पंहिंजो बंदि करे नालो छा अथसि तालिबनि खे हुन चयो हा हाणे चवंदो त बाबा अचे थी सरकारी तव्हां मानी खाओ है प्या। हिते पिया हिते इहो हुयो त छहनि लखनि में बि हिननि कट ॾेई करे बेसिकली हिननि खे हथ सां ॿोड़णो हो हथ सां ॿोड़े करे ई हिननि खे इमदाद मिलणी मुफ़तसर चयो आहे त जो पढ़ियल लिखियल माण्हू सियासत में न ईंदा त जायल तव्हां ते हुकुमरान थींदा ठीकु आहे हाणे पढ़ियल लिखियल हर माण्हू चए थो त यार इन पॉल डर्टी पॉलिटिक्स थी वई आहे इन में न अचूं जेके पढ़ियल लिखियल माण्हू अचनि था त उहो बहितरी आणनि था हाणे असां वटि इहो आहे त बाबा फलाणो थियो त उनजो फलाणो पुटु थींदो उनजो फलाणो भाउ थींदो इहो नाहे त बाबा हे क़ाबिल आहे क़ाबिलियत थिए हे कंहिं आवाम जो कंहिं लखु ॾेढ माण्हुनि जो नुमाइंदो आहे हिनखे कुझु ॻाल्हाइणु त अचे

जेकॾहिं उन्हनि खे रोक कंदासीं उन्हनि ते कब्ज़ा कंदासीं उते जायूं ठाराईंदासीं त पाणीअ जा जेके इहे हीअ जेका क़यामत गुज़री आहे हीअ जेको अज़ाब आयो आहे हीअ जेका मुसीबत असांजे मथां आई आहे इन जा घणा ज़िमेदार असां पाण बि आहियूं त जेकॾहिं हीअं पाणीअ जा कुदरती लंघ घटि घेड़ प्राण ढोरा वहकरा ऐं उन जूं जेके छंडणूं उहे बंदि न कयूं हा त शायदि सिंध जी सूरत उहा न हुजे हा जेका हींअर ॾेखारी पई वञे सो असांखे कुदरती लंघ घटि घेड़ इहे खोलणा पवंदा ईंदड़ वक़्त जे लाइ हिक अमली जोड़णी पवंदी त जीअं कंहिं ॿी माउ जो को लाल न उजड़े ऐं अमर जी का ख़ाली न थिए कैमरामैन जावेद गुंञ ऐं चोएप पठाइण सां इजाज़त ॾींदा पंहिंजे मेज़बान शौकत नूनारीअ खे